क़िबला साईं, कादियाननि सां कारोबार वग़ैरह करण लाइ हुक्म शरई छा आहे? कादियानी मुर्तद आहिनि ऐं मुर्तद ग़ैर मुस्लिमनि में सख़्तु तरीन क़िस्म आहे। आम ग़ैर मुस्लिमनि सां ख़रीदो फ़रोख्त करण जी अगरि ज़रूरत आहे त इजाज़त आहे, उन्हनि खां का शइ वठी सघिजे थी ऐं उन्हनि खे का शइ विकिरो करे सघिजे थी। पर कादियानी छो त इस्लाम जे मूजिबि ऐं आईन पाकिस्तान जे मूजिबि दायरा इस्लाम ऐं ख़ारिज मुर्तद आहिनि ऐं मुर्तद सां कंहिं बि क़िस्म जो ताल्लुक़ रखणु, उन्हनि सां ख़रीदो फ़रोख्त करणु, उन्हनि सां दुनिया जा मामलात रखणु, इन जी मुकमल तौरु उन्हनि सां अमली बैकाट कंदो। जीअं त इमाम अहले सुन्नत रहमतुल्लाह अलैह पाण जन कहूं, कादियानिन जे मुतालिक़ सुवाल थियो त पाण जन फरमायो इन्हनि जे हथ न का शइ विकिरो कई वञे, इन्हनि खां न का शइ ख़रीद कई वञे ऐं न ई इन्हनि सां ॻाल्हाइण जी इजाज़त आहे। इन्हनि जी का प्रोडक्ट अगरि कंहिं प्रोडक्ट जे बारे में वाज़े आहे त इहा कंहिं कादियानी जी आहे ऐं उन जो मालिक बि कादियानी आहे, त उन सां ख़रीदो फ़रोख्त करणु हरगिज़ जाइज़ न आहे। सिंधी सोशल मीडिया पेज खे लाइक कयो, फॉलो कयो ऐं शेयर कयो।